हम प्रिंस अहाँ सबके प्रणाम करै छी। हमर मम्मी पूनम मिश्रा के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करू और घंटी के निशान के जरूर दबाओ। जय मिथिला, जय मैथिली। कौन कसूर हो नयन मोसे दूर कैल बलम, दूर कैल बलम हो, दूर कैल बलम, दूर कैल बलम हो, दूर कैल बलम। कैनी हम कौन कसूर हो नयन मोसे दूर कैल बलम। कैनी हम कौन कसूर हो नयन मोसे दूर कैल बलम, दूर कैल बलम हो, दूर कैल बलम, दूर कैल बलम हो, दूर कैल बलम। कैनी हम कौन कसूर हो नयन मोसे दूर कैल बलम। कैनी हम कौन कसूर हो नयन मोसे दूर कैल बलम। सोने के थाल में भोजन परोसल, सोने के थाल में भोजन परोसल, भोजन परोसल हो, भोजन परोसल। सोने के थाल में भोजन परोसल, कलजुनी जइहना हजूर हो बलमुआ से दूर कैल बलम। कलजुनी जइहना हजूर हो नयन मोसे दूर कैल बलम।
सपनावा में तोहरा के देखली, कितना सपनावा में तोहरा के देखली, तोहरा के देखली हो, तोहरा के देखली, कितना सपनावा पे तोहरा के देखली, कितना सपनावा में तोहरा के देखली, काहे तोरा इतना गरूर हो नयन